राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आपने राजा री और राणी री बात केऊं। तो राणी साहब कड़ी पकड़े के राजन, दुख काई वे? तो राजा साहब पाछो काई जवाब देवे, जिनी बात आज आपने हुणाऊं, तो बहुत बढ़िया ज्ञान री बात है। आप हुणोला, अंत तक हुणोला नी तो लास्ट में आपने सारांश मिलेला। तो वो पुराने टेम री बात। अच्छा। तो एक राजा साहब रेवे। रेवे है। राजा एक नगर में रेवे तो इत्ता दियालु। दियालु। प्रजा पालनिया। पालनिया सा। परे दुख काटनिया। काटनिया दुख। तो बे इत्ता सुख रे घड़ी में रेवे दोई जणा बू। हाँ। तो थे देखता ही रेवो हो। कोई बात रे दुख है कोई। कोनी सा। तो राजा न राणी आनंद री बंसी में रेवे। रेवे। तो बू एक सेठ साहूकार हामी हवेली ही। हवेली ही। तो बारे सेठां रे घर मूं जो राजा साहब री लुगाई ही नी, हाँ सा। बे बड़ी आपसरी में प्रेमी की ही। प्रेम राखती ही आपस में। वातावरण करती, प्रेम राखती। हाँ सा। तो हरदम उठो बैठो रेवतो घर में, खन्ने पाड़ पड़ोस रेवे ही है बू। रेवे है। यूं करता करता बू एक दिन अचानक भगवान री कुदरत हुई। हाँ। तो बारे सेठां रे घर में नी, हाँ सा। पुत्र जातो रियो है। बारो कंवर गियो। हाँ सा। एन बे सेठ साहूकार रे घर में भेळा वेड़ा डाडे कूके, तो बे ही कूके। कूके है। राणी साहब बोलिया, हुणो राजन। हाँ सा। कियो, काई राणी? हाँ। के काई काई है, इन हामली हवेली में रोज इत्ता कीकर रोवे के? हुणीजे है। एक गेली नारी। हाँ सा। आपने ध्यान कोनी तो? कोनी है। के मने कोई ध्यान है कोई? नी। तो आरे पुत्र गी परो के लड़को। ओहो। जणा रोवे। रोवे। के तो मने राजा ध्यान नी पड़ियो। कोनी पड़ियो। आमे दुख पड़गो। हाँ सा। जणा ए रोवे। रोवे है। के दुख बळ काई हुवे के? काई वे, राणी पूछे। राणी पूछे, दुख बळ काई हुवे है? तो के राणी, काई गेली बातां करो। हाँ सा। दुख आरो कंवर मरियो है। मरियो है। जणा तो आण तो दुख आण जितो बळ कितो गवे दुख। कितो गवे है। छाजा न छाबड़िया दुख पड़े। पड़ गयो है। तो कियो, मैं तो हाल ही नी हमजी। ओ लो। के राजा साहब मन में बू किरोध करियो। करियो। री आई। आई हाची। के भाई तू हाल राणी नी हमजी। जणे काई करे है? तो तू थारा लड़का ने ले जा नाख दीवार माथू नीचो। ओहो। जब वो मरी जण थने ठा पड़ जाए काई दुख हुवे। पड़ जाई। तो वो राणी तो ज्ञान करियो न कोई बात हाच मां लड़का ने लेन ऊपर चढ़ गई है। ऊपरे राणी साहब चढ़िया। हाँ। बिन लड़का ने धक्को दे। दियो। वो छोटो बच्चो लाई। ओहो। धक्को दियो बून के राजन जो दौड़िया। दौड़िया है। राजा साहब दौड़िया रे, राणी तो अपार कहणो कर लियो है। एन बार लड़का ने धक्को दे दियो के। ओहो। अपरा कंवर ने धक्को दे दियो। दे दियो। तो राजन नाटा पूर बण पगे। धक्के दौड़े न के वो तो लड़को हामी दौड़ो आवे। आवे है। एन के राजा विचार करियो। हाँ। हे भला भगवान, राणी के मैं दुख देखूं। देखूं। एन दुख तो अपार तो भगवान री कृपा बेटो हामी आय आय गो है। तो भले बा राणी साहब पूछे बू हट रे, तिरिया हट, हट जे। बाल हट, हाँ सा। जोग हट। तो हाँ। तिरिया हट झेलिया पर छोड़े कोई। छोड़े कोनी सा। तो कियो राजा, हाल मन दुख रो ध्यान नी पड़ियो। ओ लो। अस्ती दुख तो मन निंगे ही नी आवे। आवे नी। तो राणी थाने निंगे नी आवे। हाँ सा। जण मैं एकलो लड़ाई झगड़ा में जाऊं हूँ। हैं? के मैं एकलो जाऊं। आहो। मैं काम आ जाऊं। आ जाऊं। जण थू अपन रोजे। रोजे। जण थाने ठा पड़ जी केड़ो दुख हुवे। हाँ सा, एड़ो दुख वे। ओ एड़ो के। दुख वे। तो के मन अस्ते ध्यान नी पड़ियो। ओ लो। के वा ध्यान नी पड़ियो थने दुख रो। हाँ सा। तो पांचू शस्त्र ले लिया बू। आहो। घोड़ो संवार लियो। संवार लियो। एन लड़ाई झगड़ा में एकला जाता। री असवार ईगा। एकले असवार है। हाँ सा। बे तो लड़ाई झगड़ो जीत न बू पाछा आयगा। आयगा है। पाछा आवे न कियो रे, राजन मन में होचे। होचे। आ काई विचार है के? है। तो राजा ने ठा न कोई राणी ने। ठा कोनी सा। राणी साहब बू अठे आया नी। हाँ। तो ही राणी साहब बरतो लिया। जित्ता इगेस आवे तो, अमोस आवे तो, तो बाणे तो बो हेंग सुख ही सुख रेवे। हाँ सा। दुख हेवे केरो? कोनी वे। भाई, पुराण टेम में बे इतो आपरा अमोस्या हाँ, करता, करता। पाछो व्रत करता एकादशी रो, हाँ। पाछो इगेस करता, करता है। तो बे आया एकावणा छोड़ता कोई। आडा फिरे है। बे तो आडा फिरे, धर्म, पुण्य, हाँ, दान सब करिया। हाँ सा। पुराण टेम में तो ये अठे काम आया। हाँ सा। अठे आया तो ये दोई जणे ही करे है। तो बाण दुख केणु वे बू? कोनी वे सा। तो बू बा राणी तो भले हठ पकड़िया बैठी। पकड़िया तो। के राजन, मने तो आज तक दुख रो ठा पड़े कोई। कोनी पड़े सा। ए डाडे तो रोवे तो क्यों रोवे के? क्यों रोवे है? तो गेली नारी, काई कड़ी पकड़िया बैठी थू के? हाँ। तो जण इतो थने दुख री शोक वे, हाँ सा। जण हाल मारे हाथे गंगा जी में। अल्लाह। जको मैं तो गंगा रे मांई पड़ जाऊं। मैं डूब जाऊं। हाँ। पछे थू रोवती रेजे। रेजे न आजे पाछी। हाँ। जण थने दुख री ठा पड़ जाई। पड़ जाई। तो वो राणी हंसती हमजी नी। हमजी कोनी। एन बा तो हाचाणी बीर हाथे जी। हमें जावे बू। हाँ। बेता बेता जावे, धके भगवान री कृपा हुई बू। हाँ। शिव शंकर। हाँ, हाँ। देवां रा देव। देव। एन पार्वता जी। हाँ, हाँ। बे आपरे कैलाशपुरी माथे दोनों ही बू आछी तरे रेवे, धूणो तापियोड़ो। हाँ, सा। शंकर भगवान बोलिया, हुणे पार्वता जी। हाँ। कियो काई देवां रा देव? के काई काई है, थाने एक सुखी राजा है नी। हाँ, सा। सुखी सुख रे बाने, जकां ना थने दर्शन करा लाऊं। लाऊं हूँ। तो कियो भगवान, मने कीकर दर्शन करावो के? करावो। तो थे तो बण जाओ के गाय। गाय। मैं बण जाऊं नांदियो। नांदियो। हमें बे उठे जठे रुकी नी। हाँ, सा। उठे आपां खन्ने खन्ने चरां के। चरां। के? हाँ। के बे देख बढ़िया पाणी रो कोई साधन रुकी। हाँ, सा। जठे आपां खन्ने खन्ने चरना हरू है। हाँ, सा। तो कियो हालो। हालो। बा पार्वता जी राजी राजी भी रेगी। के भाई सुखी मानखो जण देखां आपां ही केड़ा सुखी है के। हाँ। वो बे पार्वता जी एन शंकर भगवान। ओहो। गौ माता बणगा और नांदियो बण गया है। एन बे आवे। आवे। उठे बू बेता बेता राजा, हाँ। और राणी काया है। तो बू एक समद आयो खन्ने। आयो सा। तो काई कियो राणी के भाई मोटो बड़लो है। बड़लो है। राजा साहब, अठे आपां विश्राम कर लेवां। हैं? हाँ। के अठे विश्राम कर लो। कर लो सा। तो कियो वाह राणी, थारे मन हेगो, हाँ। तो थू अठे बैठी है, बैठी है। मैं वो पाणी रो बादलो भरन आई जाऊं। लारे राणी सा। बैठा। बड़ला रे हेठे। हाँ सा। तो वो नांदियो, हाँ। एन बे पार्वता जी बोले। बोले है। तो वो पुराण टेम रे मायने नी। हाँ सा। सतजुग रा पोरा हा। हाँ। तो सब जीव जिनावर मुंडे बोलता है। मुंडे बोलता। हाँ सा। तो बा गौ माता बोली। बोली। बा गौ माता केवे नांदिया ने। हाँ। के देखो, ए कित्ता सुखी जीव है दोई जणा। ओहो हो। ए तो जित्ता जलम ले नी हाथ, हाँ। जित्ते ही ए तो के सुखी सुखी। दुख लिखोड़ो। अरे दुख लिखोड़ो ही कोनी। हाँ सा। बू बे हुणे बैठ बैठ राणी सा। हुणे है। के रे काई केवे वो गौ माता? हाँ। तो कियो के भाई आणे है नी सुख अमोस करियोड़ी। करियोड़ी। मोन अमोस करियोड़ी। करियोड़ी है सा। तो आरे दुख करण्यो है कोई नी। आणे भाई राणी सा काई आपरा कंवर ने लेन भाई मेलां हूं नीचो दरकायो। दरकायो। तो ही मरियो कोनी। कोनी मरियो सा। पछे राजा साहब री करन गया झगड़ा रे माई हाव एकला। एकला। तो ही झगड़ो जीत न आया। आया सा। एने सुख अमूस माता न मोन अमूस माता है नी। हाँ। आणे दुख नी आउण दे के। नी आउण दे है। हमें राजा न राणी जावे दोनों ही गंगा जी रे नहावण वास्ते। नहावण वास्ते। तो ये राणी सा नी कड़ी पकड़े बैठा। हाँ। के मने दुख बताओ। बताओ। तो राजन काई केवे के भाई मैं गंगा में बे जाऊं। थने दुख री ठा पड़ जाई। हाँ। पण भगवान गंगा में बेवाणी नी तो किकर बेई? किकर बेव माडणी? आणे तो मोन्या अमूस है नी, मोन अमूस। हाँ सा, आडी फिरे है। बा आडी फिरे। हाँ सा। और सुख अमूस करे। करे। एन आ कित्ते सालों आई नी, हाँ सा। तो आई मोन अमूस झेले दोई जणी करे के। हाँ सा, है जोड़े। है जोड़े। हाँ सा। तो दुख आणे आवे कोई। कोनी आवे। ए तो सुखी सुखी रही। सुखी सुखी के रही। बू बे राणी सा हुणियो। हुणे। बे हुणे न बाने थे ज्ञान आय। आई गो है। ये भला भगवान। वाह। गौ माता ही मुंडे बोले। बोले सा। एन आपां हठ पकड़े बैठा, राजन दुख बताओ, राजन दुख बताओ। बताओ। राजन दुख बतावे केणो? केणो बतावे। वो तो सुखी सुख रहे राजन रे न आपणे तो। हाँ सा। तो बू राजा साहब आवे उड़नू। उड़नू। तो राणी सा तो एकदम चहल पहल रो मुंडो छानो रेवे। ओहो। एन हंसी खुशी में बैठा आपरा। बैठा आपरे। बैठा न राजा साहब आया। हाँ सा। एन बे राणी साहब बोलिया। ओहो। के राजन। हाँ। के हाँ। हाँ। के हमें आपां गंगा नहावण नी हालां। नी हालां। अरे काई यो? ओहो। के नी, नी हालां। नी हालां। भाई आपणे तो भाई सुख अमूस करां। हाँ, करां हाँ। एन मोन अमूस आपां करां हाँ। करां। हाँ सा। जको आपणे दुख आवे कोई नी। तो आपां तो हालो पाछा के। पाछा हालो घरे। आपां तो सुख री घड़ी में रेवां के। हाँ सा। जण बे काई कियो गौ माता के भाई बिने तो लाई रे सेठ रे दुख ही लिखियोड़ो। लिखियोड़ो हो। जण बारो बच्चो जातो रियो। जातो रियो सा। आणे तो सुख ही लिखियोड़ो। लिखियोड़ो है। सुख करण्यो तो दुख करण्यो कोई कोई है। कोनी सा। एन दुख कर दे तो हुख करण्यो कोई कोनी। कोई कोनी। जको आणे तो आपरे जित्ता कावणा आस आवे नी। आस। तो राणी सही करे। करे। ओ राजा साहब भी करे। ओहो। पछे नी, हाँ। चिड़िया ने चुगो देवे। देवे है। एने पछे गायां ने रोटियां देवे। देवे। और रिजको हन जावे तो बो देवे। देवे। एने आ तो दान पुण्य इत्तो करे न पछे क्यों दुख है? कोनी वैसा। एने के बू राजा साहब कियो तो इने ज्ञान आय आई गो है। राणी सा ने ज्ञान आई गो। आयो सा। तो कियो राजन हम पाछा हालो के। हालो। तो बू पाछा आया। हाँ सा। बे पाछा आन आपरे बो हगे दिन हिकावणो आयोड़ो बू अमोस रो। आयोड़ो है। तो दोया रे हिकावणा करेड़ो बरत। हाँ, हाँ सा। बरत करेड़ो तो बे तो आछी तरे आपरे बढ़िया पाटी पढ़। हाँ। एन बे तो कोड कोड के भाई भळे करां आपां तो। कर, हाँ। इत्तो हुक वे के। ओहो। मोन अमोस करां तो ही हुक। हाँ सा। सुख अमोस करां तो ही हुक। हाँ। है ना, आपां दान पुण्य धर्म करां नी, जित्तो आपां रे आडो आवे हाथ ही भो। आवे सा। तो बू आपां है नी दान पुण्य धर्म करां नी तो एड़ो नी जावे। नी जावे। पुण्य वे पांगळो। पांगळो। हलेड़ो हले। हलेड़ो हले। के भाई आपां हमें सुख अमोस री बात केवां। केवां। तो धके भळे कोई हुणे केवे, हाँ। तो बीने ही तो फळ मिले, फळ मिले। अने फळ मिले तो हाथ ही भो आडी आवे है। आवे। हाँ, धर्म पुण्य आपां करां धके जान केवां नी, तो बीने करण आळे ने धर्म है, केवण आळे ने धर्म है। धर्म है। हाँ। तो ए अमोस माता, मोन अमोस माता, राजा ने राणी ने तूटी, जेड़ी सकल ने तूटजो, हाँ। केवण आळा ने तूटजो, और हुणण आळा सबां ने तूटजो। एन ए अमोस माता, अन धन रा भंडार भरजो, सुख संपत्ति राखजो। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। हाँ। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो और कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जरूर जुड़जो सा।